कचनार चर्चा बाटे सारा सुना हमर जिला छवार चर्चा बाटे सारा सुना हमर जिला छवार बुझला। मन पागल हो जाला कहिले सच के हो 52 गज के चावल लहंगा में कमरिया लच के हो 52 गज के चावल लहंगा में कमरिया लच के हो सच में नाक के नथिया कान के बाली ए रहा दूरी बना के काहे बनेला तू बवाली जान मारेला तोर उठलाली नाक के नथिया कान के बाली ए रहा दूरी बना के काहे बनेला तू बवाली मन रह जाला हरदम मन लच के हो 52 गज के चावल लहंगा में कमरिया लच के हो 52 गज के चावल लहंगा में कमरिया लच के हो राइटर सोना धीरज दीवाना कर मन के अपन माना आज उठान ले ले बानी बनाइब तोहरे के जमाना। अच्छा राइटर सोना धीरज दीवाना कर मन के अपन माना आज उठान ले ले बानी बनाइब तोहरे के जमाना। साइलेंस भइल दीवाना जब से बोललू हंस के हो 52 गज के चावल लहंगा में कमरिया लच के हो 52 गज के चावल लहंगा में कमरिया लच के हो चंचू बाबा बोलार देखी जवानी कचनार चंचू बाबा बोलार देखी जवानी कचनार चर्चा बाटे सारा सुना हमर जिला छवार चर्चा बाटे सारा सुना हमर जिला छवार बुझला। मन पागल हो जाला कहिले सच के हो 52 गज के चावल लहंगा में कमरिया लच के हो 52 गज के चावल लहंगा में कमरिया लच के हो ऐसन बात बा। RCM म्यूजिक न्यू ऐप अभी डाउनलोड कीजिए हमारे गूगल प्ले स्टोर से और पाए भोजपुरी लोकगीतों का एक से बढ़कर एक ऑडियो वीडियो सॉन्ग बिल्कुल मुफ्त।